ना भौजी। का होगे? मोला ना हाँ। भूख लगत हे, चल ना मोला भात दे दे। अई ते गेदा लइका ला तो भात नहीं है। अई चल ना त वो, हेर के दे देबे। अई कहूँ तो भगवान हाथ गोड़ दे, का हेर के खा जा। नहीं वो, तब ओकले ते देबे त अलग होई। अई हेर के खा जा, तोर हाथ टूट गे। त नहीं देवस? खाना खा के निकल ऊपर। ले वो, हम हेर के खा लेथन। हेर के खात हंव। मार रांधे तोरे बर खाबे। त कइसे खींचत त? कइसे खींचत कथे? मोरे रांधे खाबे त रांध के खा के। कोन ह रांध के खाही? वो तो ते तुमन रांधे हो का? हाड़ी रांधते त जानते कतना पान लगथे काय तेला। कथे हो, काय कथे? भात दे भौजी से कथे। तो भात दे हो तो खाया सब नहीं। अई त हेर के खात हो। हाँ, रांधे ते हैं। दे भात ले डहार। मार तोरे बर बनाओ कटहर साग ला खाही आही मोर नाना था की के। नहीं भौजी, मोला दे दे रे, मोला भूख लगत हे, भात खाहूं मैं। कहीं आड़ी काड़ी करना नहीं है, खाए बर कैसे तीन घाव, चार घाव, 10 कोट ले खाता। खाना है त रांध के खा। कोन हा? ते हा। त तुंहर रहत ले मैं रांधहूं? अई त काय करबे त? जा मैं रांध के कथन, जा कर गल छांट के आबे। कोन हा? ते हा। त तुमन नहीं जाव दोनों झन? हमर हिचका मारथो। ते हम खाथन त तुमन हिचका मारथो। का हिचका मारबो, मारथो? खाबो नहीं मारबो। हम खाबो चो। जा ऊपर। ए भौजी, मोला सोझ बाय खान दे ना, मोला भूख लगत भौजी। तो भूख लगे, प्यास लगे, तो भात आज पानी तक ले नहीं दे। कोन हा? त हमर घर के त हम भैया नहीं ना, त बताहूं मैं रे। हाँ, बता दे तोर भैया काय करी, डरात हन तोर भैया ला। त कइसे? त मैं घर में हवं त कइसे मोला खाए नहीं दूहू त? काबर देबो खाए ला? हम खाबोचे, खाबोचे हम। हम खाबोचे। हेलो। तुमन सोझ बाय दूहू नहीं हो? ले देखथस। अरे घर म मोर बहिनी हवय। अरे मोर बहिनी सुघर बन के खाना पीना देत होही कहत हंव। इखर मन के बुता ला देख का बुता करत हवे तेला। ए वो! काय हो? अइसने प्रेम के साथ रखे जथे हो? कोन ला? हमर बहिनी ला। त कइसे करबो त हमन सिखबो त दूसरा सिखोही वो? अच्छा त वइसने सिखा जथे काम ला। त कइसे काम नहीं करे? घर कइसे आड़ी काड़ी बाहरी तक ले नहीं डोला? काबर करही? काबर करही? हाँ, त काबर खाही? कोन हा? काबरेच खाही त? छोटे से लइका ए ओ हा, तुंहर रहत ले भी नहीं एक काड़ी नहीं करे ओ हा। एक आध झन लोग लइका रहितिस ना जानतिस, का जानी बांध हा मोला खाए हाँ, बर दूध हमला का नहीं देते, तू ही बना दी, एक आध दर्जन। एक आध दर्जन। तोर मुंह बिल्कुल बंद रख। अउ ओखर मुंह चलत तेन हा, वो ओखर छोटे से लइका हे। हाँ, नानचुन लइका हे। अरे, ओला समझदारी नहीं हे, तोला समझदारी होना चाहिए। तो अब बिकट समझदारी हो, इसे खाए में बैठा लेबे, गांव भर गिंजरबे गली गली। अच्छा, ओला कहेस, मोर बहिनी हे, अपन बहिनी में चाहे खांद में बोहो, चाहे मुड़ी में बोहो, एकर से तोला कोई मतलब नहीं रखना चाहिए, जा रे। हाँ, त मुराने तेला को खाए मत। तोर बाप घले नी लाहे, तेला खवात हस मोर बहिनी ला। कमात हस। मोर घर के चीज ला खात हे मोर बहिनी ला। ए भैया, ओए। काय देखथस, निकाल दे ना एला। मोला रोज दिन उसने झगड़ा लड़थे। हाँ, मैं निकलूं त ते रहिबे तोर भाई बर। हट! कोन ह रही? कोन ह रही? त इसने कही लइका जात हे? अरे लइका जात हे बोल दिस, तोला समझदारी होना चाहिए, बोला कहीं, बोला कहीं के। ओ कहीं बोले तेनो लइका जात हे। हव, मैं तो सोचत रहेंव, अरे मैं खेत खार डाहर निकल जाथंव, गली गोदर में निकल जाथंव घूमे बर। मोर एक झन बहिनी हवय, दू झन ओखर भौजी हवय। अरे एक झन पानी देत होही तो एक झन खाना देत होही कहिके, या तो अभी देखत हंव। हमू सोच के आ रहन वो, मैं एक झन ननद हे दई, हमर संगे संग रही, हमर संग ला रोही कहिके, बाहरी बटोरी कहिके। अच्छा, अतका जवान जवान हव, तुंहर गोड़ हाथ ला का सर गे हव? हैं? टूट गे तुंहर गोड़ हाथ? देखा, ये तो उमर घर में बैठे रहन वो, हमन नांगर ला जोतबो। अरे जोतहू घला, काबर नहीं जोतहू? हाँ, माय प्या घुसे रहा तो बहनी। तय ज्यादा पटर पटर मत बजा, मुंह ल मैं बता देहूं, नहीं त इतना मार परही नहीं त ललिया जाबे। हाँ, गजब तो मरैया रहा। वो रहा। अरे यही बात के समझदारी रहतिस तोला नहीं, आज मोर छोटे से बहिनी ला तोर कोख में बाल बच्चा नहीं हे, मानते तो आज तोर बर औलाद हे। हाँ, मोहिन महतारी के दर्जा नहीं देत, मोला लइका के दर्जा दूहूं। लेकिन तोला समझदारी होना चाहिए, मोला दर्जा रोज दिन उसने गारी देबे, तोला महतारी के दर्जा दूहूं। हाँ, तहूं रोज दिन उसने छेरी कस घूम घूम के खाबे, तोला लइका के छेरी गरुआ बना हे हत्यारी ला। तय जैसे आ तैसे मोर घर ले निकल तो। हाँ, पैबारा बरोड़ा करी करी गिंजरता, हाँ, पैबारा। तो नाश होता। मार, मार, बने मार। कोन आय पैबारा वो? तय होबे पैबारा। तय जैसे आस मोर घर में ना, वैसे ते घर ले बेघर होतो। कोन हम? हाँ, हम तय काबर जाबो, जे निकली तेन तोर बहिनी निकले, हमन नहीं जा। अच्छा, मोर बहिनी निकलही, तुमन घर में रहू। तय जैसे आस मोर घर में, वैसे ते मोर घर ले निकल तो। मैं ये घर में तोला रखना नहीं चाहूं मैं। तोला 1 मिनट नहीं रखंव, जैसे आते से चले जा। नहीं रखस तो। अरे 1 मिनट नहीं रखंव मैं। नहीं रखस त मत रखा, तो बरे बर सधाथन का। अरे जाओ रहा। ए भैया, ए भैया। फेर का होगे तोर? तुमन काबर एकदम झगड़ा मारपीट होवत हो तक? मैं घर में हवं, मैं जानहूं, तुम ते जानबे रे। त का बात हे, मैं घर ले बढ़िया बढ़िया मैं गे रहेंव गा, एकेच कनी घूमे ल गे रहेंव मैं। एक झन हवे हमर बहिनी। हाँ, एके झन तो हे भाई। अरे बहिनी कहस चाहे औलाद कहस, एके झन हे भाई। एक झन हवे। हाँ भैया। एक झन हमर बहिनी ला खाना नहीं दे सके आदमी मन हा। खाना नहीं दे? अरे खाना नहीं दे सके, एखर सेती तोर भौजी ल मार के निकाल देंव मैं। अरे राम, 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 राम। एक झन हमर बहिनी ल खाना नसीब नहीं होत हे गा? नहीं होत हे। अतका चीज बनाए तेन काखर बर ए भाई? हमर पांच परिवार हवन, पांचों झन बर ए हो। पांचों झन बर आय नहीं? है ना? त अइसे हमर बहिनी बर ओमन का कमी करथे, काबर करथे? कुछ तो कारण होही। नहीं, अपन दाई घर ले लान के खवाथे हमर बहिनी मन ला, तभे त अतका अपन मुंह ल बजाथे ना। उसने कहा है भौजी हे गा? अरे हाँ, तुरंत मार के निकाल देंव मैं, वइसन मुंहबाड़ी ल पसंद नहीं करों रखना। सही बात हे भाई, वइसन औरत ला रखे के घलो काय करबो? नहीं रखंव मैं। अउ तोर बहू का पता चलिस ए डहर गा? वो घर में खुसरे हे। अच्छा। बने खवा देबे बाबू। हाँ, हाँ, खवा। बने खवा कर तिही, जतन करके राखे कर। ए बेला नहीं हस का बाबू? अई का होगे मोर बर, काय नाने एकदम चिल्लात हस बोरोर बोरोर? पेड़ा ला हे, पेड़ा खाहूं। ए तैसा? कहाँ गे रहे हो? मैं हा? हाँ? मैं तो घर में रहे हूँ। अब हमर बहिनी कहाँ हे? तोर बहिनी घूमे ल गे होही वो। घूमे ल गे हे? ता? देखे जावत? ता देखे थों ता। ए मनीषा, काय हो? उमन मोला घूमे ल गे हे कथे, मैं भात खात रहेंव तोला झटकिस हे। इही हा न चाय तक ला नहीं दे। ए वो? हाँ। कते डहर गिस हे हमर बहिनी घूमे ल वो? तोर बहिनी घूमे ल गिस हे कथों। घूमे ल गिस हे? का? कहाँ घूमे ल गिस हे? कहाँ गिस हे? कहाँ गिस हे कथे? ओत बहिनी खोली म घुसरे रहिस तेन दौड़त आत हे मोर आवाज ला सुनिस त भैया। भौजी मोला घूमे ल जात के कहाथे कि बतावत हे, अउ वो अपन घर में हवे। अई हम जानत हन, कते डहर ले कइसे कहि देस घूमे ल गे हे कि को? त हम जानत हन, कतना जना अइसे बिलई सन सुटुक ले घुसर के कुरिया। अउ खाना दे हस वो? त कोट-कोट ले खा हे। के घाव खाइस हे? दू घाव खा हे, दिन भर खाए नहीं लगे आज। ए नोनी। काय? के घाव खाइस बहिनी आज? आज दू घाव। ए देख, खात रहे तेला झटक के लाग भीतरा हे तुमन कुरिया में। अरे राम, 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 राम। रिहिस देख, आधा हो गे ओदे। ए डहरा, ए डहरा रे, बैरी दुश्मन। ओइसने खाना देथे मोर बहिनी ला वो। ये दे रे। आदमी हा कुकुर। ए, ये दे, ये दे। कुकुर बिलई खावत रथे, तेन ला नइ मार के खेदारे ते हा, हमर बहिनी असन ला खावत रथे, तेला झटक करते हा, कुरिया भीतरा हा। तोर बहिनी बर मया पलपलात वो तोला। ओ, हमर बहिनी हे, हमन ला मया लगही, तोला का लगही वो, पर के कोठा ला हे, तेला तोला लगही वो। अई, मोर बर का मया लगही, बहिनी बर। हाँ, तोर बर का मया लगही वो? हमर बहिनी ले इसने ते दुख दन टेबे वो। का नानी हवे, उही रख नी लेते। अच्छा, ओला रखते, ते कहाँ आतेस मोर घर रे? तोर भाई हा तोला रखतिस त मोर घर काबर आतेस? त काबर गेबे नानी भाई? अच्छा। तोर कोन बुलाय रहिस हे? आय रे कुकुर असन जूठा हा। अच्छा, मोला हंस रे। ते जइसे आएस भाई तइसे चले जा। इसी घड़ी चले जाओ। काबर जाबो? मैं नहीं रखों। काबर नानी हवे बताओ? अइसन मुंह बाड़िन बाई मोला नहीं चाहिए। नहीं चाहिए? नहीं चाहिए। अई तोर बहिनी तोर रांध के दिही, रखाबे ओला। अरे हम रांध लेबो, खवा लेबो। त नहीं रखत तो? नहीं रखन। हम नहीं रांध तोर असन पंछा भाई। आओ जा लंगोर। जाथन, जाथन। बाड़ में जा। ए रमेश। हाँ, कइसे भैया? सुनत हस भाई, एक झन हमर बहिनी हवय। हाँ भैया। मैं तो खेत डहर गे रहेंव, नइ जानों कि खाना खाए का नइ खाए, अइसे कि अभी आके देखथों तो बर्तन ह माड़े हवय। कोन जनी भैया, हमर बहिनी के दिन के भूखे हे, न के दिन के भाई, हमन ह त अपन अपन काम में चल देथन। हाँ भाई। अब आज तेहा अपन नजर में देखे त तहूँ जानेस, अउ महूँ अपन नजर में देखे त महूँ जानेस। देखेन तभे तो जानेन ना। हाँ भाई। अउ नहीं देखे रहतेन त कोन जनी वो कतका दिन ले अपने भूख तड़पतिस ते भगवान जाने। अब वो हाँ हमर अपन भौजी मन के डर में भैया मन ला नहीं बता सकत। नहीं बता सकत हे। सुनत हस? हाँ। अरे एक झन बहिनी हमर, हमन ला खाना बनाए बर टाइम होही। टाइम होही भाई। एखर ले अच्छा मैं का सोचे जानथस? हाँ। अरे पास में छुईखदान हवय। हवे भैया। छुईखदान चल दिही। हाँ। अउ उहाँ ले जाके ना अपन जेन ले लिही अउ खा लिही अउ जेन पहिनना हे तेन अपन पहिन लिही। पहिन लिही भाई, हमर एक झन बहिनी हे। एक झन बहिनी हे। हाँ। मैं पैसा ला दे देथंव। दे दे भाई। है ना? ए मनेसरी। हाँ, काय भैया? देख तो बहिनी, एदे पास में छुईखदान हवय। हाँ। अब तोला जेन खाना हे, तेन खा लेबे, अउ जेन तोला पहिनना हे, ते पहिन लेबे। तोला मैं पैसा देथंव नोनी। हाँ। ए ले जा। ए 5000 हवय। हाँ। अब पैसा ला हिसाब से अपन उजारबे। हाँ भैया। ले जा। सुन ना भैया। हाँ। काबर हमर बहिनी घर ले बाहर नहीं निकले हे भाई? सही बात हे। हमन एके झन भेजत हन त मोर आत्मा थोड़ा डर्रात हे। काबर हमर बहिनी ह घर से बाहर निकले नहीं हे। देख तो रमेश, अरे इसने में आही जाही तभे तो एकर डर ह भागही ना। सही बात। तभो ले मोर मन कहाथे मोर बहिनी सन में हा संग में चल देतेंव, घुमा फिरा लेतेंव ए उधर। भैया, हाँ। मैं घूम के आ जाहूँ मैं, हाँ। हाँ ले बढ़िया हे बहिनी, काबर तोर हिम्मत हे, हिम्मतदार बहिनी हस, बिल्कुल अपन रस्ता जाबे, अउ अपन रस्ता आ जाबे। हाँ ले ठीक हे, ले जात हों त। ले जा नोनी। ले जा। चल ना जाबो रे मेला मड़ाई, ए ददरिया गाबो गा। टूरी गा काए कोपा वो। टूरी ला टूरी गा काए कोपा वो, खटिया मा झन सोबे जहुरिया। खटिया मा झन सोबे जहुरिया वो, तीजा ठाहूँ सोपा वो, खटिया मा झन सोबे जहुरिया वो। चल ना जाबो मेला मड़ाई, ददरिया गाबो ना। चल ना जाबो मेला मड़ाई, ददरिया गाबो ना। चल ददरिया गाबो ना, ए ददरिया गाबो ना, ए ददरिया गाबो ना, ए ददरिया गाबो ना। ए बेला। हाँ दीदी। ओदे थमा का नोनी असन दिखथे। हाँ, उसने दिखत हो। कइसे एके झन आय, चल तो जाके पूछबो। चल ना त। अउ गुस्साबे झन। हाँ। ए नोनी। हाँ, काय? पाँव परत नोनी। पाँव परत। खुशी रह। कइसे एके झन आत नोनी? त कइसे तुमन नइ आए त भग के गे हो त? त तोर भैया आने जातिस त आतेन का? हाँ, अब घर डहर के सुरता आत होही अब। त कइसे नइ आय, तोर सुरता एकदम आथे नोनी। अब सुरता आवत हे ना? त तोला नइ आय का हमर सुरता? एको दिन नइ आय। त तुमन इहाँ काय करे ला आए हो त? हमन ना मेला आए हन। हमू त आहन त। त बने तो पूछत का, कोन कोन आए हो कहिके? अई, हम एके झन का हा। एके झन आहस? हाँ। ए बेला। हाँ। आ तो एदे डा। बता न त। ए नहीं मेला। हाँ। अउ जानत हस तो बहिनी, जब के ओ घर में गेन, तब के हमला कतका दुख तकलीफ देथे तेन ला। हाँ, जानत हँव। त एक काम करतेन का? बता न त। कोनो झन बताबे तइसे? हाँ। पान में नहीं, मोहनी डाल देतेन। हाँ। ओला खवा देतेन, बइहाही पकड़ाही। अई, वइसने तो महूँ सोचत रहूँ त। तेकर बाद जाके ना हरहिंसा मन अपन घर में नहीं जाबो अउ नहीं खाबो कमाबो दोनों। सही कहत हस दीदी, तेहा सही। ए नोनी। हाँ, काय? अउ तोर भैया तोला कतका पइसा दे हे? मोला? हाँ। मोला 5000 दे। 5000 दे हे? हाँ। एक बात बताओं नोनी, मानबे? काय? ओ 5000 पइसा ला भी हमला दे दे वो। काबर, त तुमन पइसा नइ धरे हो? अई कमा डरबे तहन तोरो बर होही न हमरो बर होही, देखा ही नहीं, तोर कहीं चीज खंगी नहीं, त हमला मांगबे तहन देबो। ओखर ले जाहूँ त मोरो बर लेके लाहू त, मैं खड़े खड़े देखत ही कर ले। हाँ। इसमें रबे त घुंचे मत जाबे। हाँ, वो मैं हिच कर रहा हूँ। हाँ, मैं जल्दी आत हूँ। हाँ, ले जाओ तो। देखो। हाँ। एला चना देबो तुम कइसे हो? हाँ? दे देथन का अभी? चना दे देथन त। ओ कोनो झन बताबे। हाँ, नहीं बताओं। देख बहिनी, बताबे त हम नहीं दे। नहीं बताओं रे। ए नोनी। हाँ, काय? ए दे पान ला खा ना वो, ले तोर बर ना। तोर बर लाने हँव स्पेशल। हाँ, वो ले खात हँव त। ए भौजी हो। काय? कइसे मोला, कइसे मतौना मतौना टाइप के लागथे हो, कइसे बनाए हो तुमन? पहली बार खाए। पहली बार खाए, तेकर सेती लगत हे। उसने। हाँ, वो कभू खाए नहीं रहेंव मैं, हाँ। हाँ। त एक कनिक लगी ना, तहन ठीक हो जाही नोनी। अइसे ना? हाँ। तभो ले वो मोला कइसे चक्कर चक्कर टाइप लगथे। ले कन बइठ ले नोनी। नहीं बइठों, मोला कइसे चक्कर मारे असन लगथे। का पान खवा दे रे, का पान खवा दे रे, का पान खवा दे ये रमेश, सुनत हस भाई? काय? अरे हमर बहिनी ल हमन भेजे हन छुईखदान। हाँ, वो तो भेजे हन तो भाई। भेजे हन नहीं। हाँ। अब अतेक समय हो गे हे, अभी तक के नइ आहे वो। नइ आहे? हाँ। ओखरे सेती केहेंव भाई, मोला संग में जान दे, मोर बहिनी काबर घर ले बाहर तो निकलेच नइ रहिस हे। सही बात हे भाई। त तैं का केहेस नहीं भाई, आही जाही त डर हटही अउ घूम फिर के आही, अइसे कहि दे। अरे मैं सोचेंव, अब जाने सुने के लइक होगे हवे। वो तो होगे भाई। अइसने में आही जाही तो एक आध कनिक एक दूसर ला पहचानही, अपन संगी सहेली मन संग जाही। वो तो बात तो सही हे भाई। शरीर में डर हे, वो डर ह दूर हो जाही। दूर हो जाही। एकर सेती भेजे हंव भाई मैं ह। अब खैर हे, अभी नइ आहे त अपन सहेली संग घूमत होही, कहूँ टाइम हो जाही त टाइम टू टाइम आ सकत घलो हे भाई। देख, समय जादा नइ हे, दिन ह बुड़त हवे, मुंधियार होही तहाँ ले कतके बेर आही, डर्राही। डर्राही। एक काम करथन भाई, हमर बहिनी काय के पहिली हमन ला खुद मया बला लेथे कि हमर बहिनी ला हमन खुद जाबो धर के लाबो। अइसे? हाँ। चल जाबो। ले। अरे कोन जनी ओतका भीड़ में, अरे काय लेवत हवे, काय खावत हवे, कि बइठे हे, कि उठे हे। सही बात हे भाई। है ना? हाँ। चल जाथन। अरे दुनों भाई ओला पता करके आथन, खोज के अपन घर में लाबो। हाँ, ले चल। चल जाबो। तोला कोन बांधे खोजंव रे, ये बहिनी ला कोन बांधे, हाँ, ये बहिनी ला कोन बांधे खोजंव ना। कोन बांधे खोजंव रे, मोर बहिनी ला कोन बांधे, हाँ, हाँ, मोर बहिनी ला कोन बांधे खोजंव ना। तोला कोन बांधे खोजंव रे, मोर बहिनी ला कोन बांधे, हाँ, हाँ, मोर बहिनी ला कोन बांधे खोजंव ना। ए रमेश। हाँ, कइसे भैया? अरे जा ना पता करके आबे मुड़ा ले रे। मैं पूरा ये पार ला खोज के देख डरेंव भाई। आरो मिलथे? कोनो मेर आरो नहीं मिले, एक दू झन मोर पहचान के संगवारी घलो पूछ डरेंव। अच्छा। मैं ते डहर ए गली में देखबे नहीं करे हंव भाई, तोर बहिनी ला कथे। नहीं बताय? नहीं, कोई नहीं बताथे भाई। सुनत हस? हाँ। अरे अहू मुड़ा में गे रहेंव, यहू डहर पता नहीं हे ओखर। एक झन हमर बहिनी ओतका भीड़ भड़ाका ला जानय नहीं। नहीं जाने भाई। हो सकथे रास्ता बाट ला भुला जही। भुला जही। आय, ए डहर ला रोड ला छोड़ के हो सकथे, अरे खैरागढ़ के रोड ला पकड़ लिही। बात तो सही हे भैया। कवर्धा रोड ला पकड़ लिही। अब वो जेन बस में आही, ओमे घलो बैठ सकत हे भाई। बैठ सकत हे। एखर ले काम करथन। हाँ। सबसे पहिली ना बस स्टैंड में जाके पता करथन। बिल्कुल पता चल जाही भाई। बस स्टैंड में जाबो ना तो उहाँ पता चल जाही। बिल्कुल चल जाही। अउ उहाँ आदमी रहिथे ना, बताही। बताही, बताही। चल जाथन। हाँ, ले चल। ए मनेश्री वो, ए मनेश्री, आरो मिलथे? ए बहिनी वो। ए मनेश्री वो। आ जा बहिनी, आ जा, ओ। अरे कोई डहर दिखथे? नहीं दिखत हे भाई। ए मनेश्री। आ जा बहिनी, आ जा, ओ। ए मनेश्री। ए ददा रे, ये कोन आदमी हे ददा? उतरा धुर्रा झर्रात हवे। ए रमेश। काय भैया? ते कहाँ हस रे? मैं काला बताओं भाई, एक झन वही पगलिया हे, इतना मारत मारत कुदात लेगिस हे, कुर्सी में लुकाए हों। कुर्सी में लुकाए हस? हाँ, कुर्सी में लुकाए हों। तैं कहाँ कुर्सी में लुकाबे रे? तैं कुर्सी तोर ऊपर हवय। हाँ? मड़ा ओला। अरे मोर ऊपर बैठ गे हे, तो हे, लुकाए हों। ए रमेश। हाँ, कैसे भैया? ए डहर आ, ए डहर आ। सुनत हस भाई? हाँ। अरे हम तो अपन बहिनी ला खोजे बर निकले हवन। खोजे बर निकले हन भाई। निकले हन नहीं? हाँ। अब ये काखर घर के लइका हे, अरे काखर घर के बेटी हे, ये हमन ला पहचान नहीं आत हे। देख तो कतका बही पागल बरोबर घूमत हवे। सही बात हे। अउ कैसन एखर भाई होही, अउ कैसन एखर दाई ददा होही भाई, ये स्थिति में छोड़ दे हे। एक तो हमन हमर बहिनी के मारे हमन व्यस्त हो गए व्यस्त हवन खोजई में। सुनत हस रमेश? हाँ। अरे एक काम कर, हमर बहिनी ल हमन तो खोजे बर निकले हवन। निकले हवन भैया। हमर बहिनी कोई मेरा नहीं दिखत हे। नहीं दिखत हे। है नहीं? हाँ। एक काखर घर के बेटी हे, काखर घर के लइका हे, जा तो ओकर चेहरा ला देख के आबे, अरे पहचान में आ जाही, तो कोनो गांव बस्ती के होही तो जाके ओमन ला बता देबो कि तुंहर घर के बेटी ओदे मेरन हवे अइसे कहिके। ये भैया, हाँ। एक तो हमन हमर बहिनी के मारे हमन खुद मरत हन, अब ये काखर बहिनी, काखर बेटी हे, तेखर बर तोला मया लगत हे यार, जा देख। देख रमेश, जइसे कि हमन खोजत हन अपन बहिनी ला, हाँ। वही प्रकार के एकरो भाई बहिनी मन खोजत होही। बिल्कुल खोजत होही भाई। सब ला मया पीरा रथे। रथे, काबर नहीं रही भाई। हैं? हाँ। जा ते ओकर चेहरा देख के आ। बिल्कुल देखत हंव भाई मैं ह। काखर घर के बेटी अस वो, काय? कइसे रे? ए भैया। हाँ। ओ मोर से नहीं संभले ददा रा, चारा देथे ओतका। हाँ? चेहरा ल देखहूं कहिके चुंदी बस ल हटात रहेंव, दे झमाझम रा चारा पीटथे भाई। अरे कइसे करबे? ओकर चेत ले बिचेत तो खुद हे ओहा। मोला डर लगत भाई, तिही जा। मोर से नहीं देख सकों, ओला डर लगथे मोला देख के। ते नहीं देख सकस? नहीं देख सकों भाई। जाके देखत हंव कि काखर घर के लइका हे तेला। कतका सुग्घर हवे लइका तेला देख ले गा। ए मनेसरी वो! आज का होगे बहिनी तोला? आज तोला मैं ई दिन देखहूं कहिके अतका बड़े के छोटे के बड़े करे बहिनी। वाह रे भगवान। आज तो मैं सोचत रहेंव कि मोर कोख में बाल बच्चा नहीं हे भगवान, लेकिन मोर बहिनी मोर बर औलाद हे करके। वाह रे ऊपर वाले परमात्मा, अरे दे तो दे का सजा, ये समय के लिए सजा दे भगवान। वाह रे ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। रमेश। हाँ भैया। हम तो सोचत रहे कि कोई दूसर घर के बेटी होही कहिके, ये तो हमरे बहिनी हे भाई। जइसने मुंह में तइसने मैं खुद बोलत रहेंव भाई। सही बात हे रमेश। आज हमरे बहिनी ए स्थिति में हवे भाई। भैया, अइसन हमर बहिनी ला धर के रोबो त गाबो त ये ला हमन नहीं बचा सकबो भाई। सुनत हस रमेश? हाँ। चल घर डहर लेगथन। अरे घर में लेके एखर बर मैं हा कोई मेर डॉक्टर या तो वैद्य खोज के लाहूं, बिल्कुल एखर बर इलाज बिल्कुल कराहूं मोर भाई। सही बात हे भाई। चल लेगथन घर में। चल बहिनी चल। ए काला उठा सके रे बने पाय ला। ए रमेश। हाँ भैया। सुनत हस भाई? हाँ। तैं घर में एला धर के बइठे रहा। अरे एकर संगे में रबे, कोनो मेर छोड़बे मत एला। नहीं छोड़ों भाई, बिल्कुल घर ले बाहर नहीं जान सकों भैया। मैं जात हूँ। हाँ। कोनो मेर डॉक्टर या वैद्य तो खोज के बिल्कुल लाहूँ। बिल्कुल धर के लाबे भैया। अरे कहे मोर जमीन जगह बेचा जाए। बेचा जाए, हाँ, अरे बेचा जाए भाई। अरे जमीन जगह नहीं पुरही, मैं अपन आप ला गिरवी रख के अपन बहिनी बर मैं इलाज कराहूँ भाई। बिल्कुल सही बात हे भैया। मैं जात हूँ। हाँ, ले जा।